जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के एक नए वीडियो में। आज हमन बात करे बर जात हन गुइया, हाँ, गुइया पार्ट 2 के बारे में। पार्ट 1 आप मन देखे हो, अमलेश नागेश भैया अउ हेमा शुक्ला जी के, जेमा विलन कास्टिंग भैया क्रांति दीक्षित सर के ताबड़तोड़ रहिसे, मोला एक नंबर लगे रहिसे। वही समय से मैं क्रांति दीक्षित सर के फैन हो गए। आज हमन बात करे बर जात हन पार्ट 2 में। का पार्ट 2 में क्रांति दीक्षित सर हे कि नहीं, ओकर बारे में कुछ अपडेट लेके आया हूँ मैं यहाँ। और ये भी बताने वाला हूँ कि कौन कौन एमा हावय। तो मिलथन आगे। गुइया पार्ट 2 के बारे में हमन बात करे जात हन। गुइया 2023 में 8 दिसंबर के आए रहिसे, जी ब्लॉकबस्टर हो रहिसे भाई, ताबड़तोड़ रहिसे। मैं दो बार गे रहेंव देखे बर। और जस्ट अब 2 दिन बाद, मतलब 10 दिसंबर के मैं अमलेश नागेश भैया से भी मिले रहेंव। अमलेश नागेश भैया से बातचीत जब होइसे, बहुत अच्छा लगिसे। अब बढ़थन आगे। बात करथन प्रोडक्शन हाउस के, तो होने वाला है एन माइंड फिल्म। प्रोड्यूसर साहब के बात करबो, मोहित कुमार साहू। आगे अगर स्टार कास्ट के बात करबो तो अमलेश नागेश, दिलेश साहू, अंकित चौहान और दीक्षा जायसवाल देखे ला मिल जी। हाँ, दीक्षा जायसवाल ला हेमा शुक्ला जी के जगह रखे गए हे। अब थोड़ा मजा नहीं आइसे कि हेमा शुक्ला जी ला हटा दे गइसे कि मजा नहीं आई भाई। मतलब जहाँ से अपन पार्ट 1 देखे, जहाँ कहानी एंडिंग हो रहिसे, वहाँ मोला अच्छा नहीं लगिस कि अभी यहाँ नया जो कहानी नया सिरा से शुरू करी, वहाँ थोड़ा देख सकथन प्रोड्यूसर साहब रखे तो अपन कुछ इच्छा अनुसार रखिस होही या कहानी कुछ नया टाइप से लिखे गए होही, कुछ घुमा के या कुछ बताना चाहत होही नया संदेश। या पार्ट 1 में बताए गए रहिसे नशा के बारे में, तो पार्ट 2 में भी कुछ होही अच्छा खासा, ओकर वजह से स्टार कास्टिंग में कुछ चेंजेस करे गइसे। जैसे कि बात करबो हेमा शुक्ला के, हेमा शुक्ला जी ला हटा के दीक्षा जायसवाल ला ले गइसे और नितेश कॉमेडियन भी हमन ला देखे ला नहीं मिले, आर मास्टर तो हमन ला देखे ला मिल जी। नितेश कॉमेडियन के जगह हमन ला देखे ला मिली मोहित जोशी, जे हंडा पिक्चर में हमन देखे हो, ऐसे करे रहिथे आधा मर्द आधा जनाना, मतलब कॉमेडी जो रहिथे वो देखे ला मिल जी, जे अमलेश नागेश के बाबू के रोल करे थे। अब आगे बात करबो पुष्पेंद्र सर, हमन ला भी देखे ला नहीं मिले, जो गुइया 1 में अमलेश नागेश भैया के बाबूजी के रोल करे रहिसे। अब बात करथन म्यूजिक की, कि म्यूजिक कौन दे, ओवेन स्टाइल जी हंडा में दे रहिसे, मोनिका वर्मा, तोशान कुमार। सिंगर के बात करें भाई, अभी मतलब सॉन्ग तो रिलीज नहीं होए तो बता नहीं सकन कि सिंगर कौन है, लेकिन हाँ कुछ कुछ सिंगर जेकर मैं नाम बताता हूँ, ओमन हो सकत हे सुनील सोनी सर, अनुराग शर्मा, मोनिका वर्मा और कंचन जोशी। अब आगे का टीजर के बारे में बात करते हैं। तुमन ला का लगिस, कहानी खतम होगे? भाई, टीजर देखे के बाद तो ऐसा लगत हे कि पूरा मूवी एक्शन भर, मतलब फुल मारपीट होने वाला है ताबड़तोड़। मोला एक नंबर लगिस टीजर ह। और एक जगह वो सीन, एक ठो जो दिलेश साहू जी ऐसे ऐसे चाकू धर के कच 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 मारिसे, भाई क्या लगिस वो सीन ह। लेकिन अब देखथन भाई कैसे होने वाला मूवी है, टीजर तो अच्छा लगिसे। त वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट सेक्शन में बताओ। मैं दुलार बनाए रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन अगले वीडियो में।